जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे वंश चावला। मां फस्ट बी में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां तव्हांखे हिकु भेद ॿुधाईंदसि। राजा कहते अम्ब सुलो, राजा कहते अम्ब सुलो, तपसा संदसि हथ वॾो, चयो हजीरत बोलो न आहे, हिन मंझि काई भलाई आहे। राजा वेठो होड मड़ियो, ॾह वज़ीर खे क़ैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो तयार, करण केलो वियो शिकार। त पढ़ंदो टे ॾींहं जॾहिं वण जी छांव में सुम्हो तॾहिं, जिणनि जो सरदार ॾोड़सो हो भीमा, रस्म लिस्तात कड़को चाकू जंहिंजो माण्हू सो, चाकू जंहिंजो माण्हू सो, तवा उन मां ऊंधी खांदी, मारी तर तुंहिंजी लहंदी, जंहिंजो हली खणी राजा खे अजन न खणी, राजा खे अजन न खणी वॾनि, राजा खे अजन न खणी वॾाऊं हथ लाइ वरी छॾे वसाखीअ ॾे, वरी छॾे वसाखीअ ॾे। हथ न वॾो मुंहिंजो धीर, कीअं रिसंद दिन तंहिंखे कॾहिं न कैद कया धणीअ जो चेका वरी मला थैंक यू।